मधु बापू कत चलेगो रे तू, तार बेटी बेटान भूलगो रे तू। हा। महाराज, हा, हा। संत महात्मा के लागे। के दिने? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. येन कच कुळी कन्या पुत्र। हा। तो कई पुत्र महाराज पिले, रक्तान पिले जन वाटे सूत्र। सूत्र। वो पुत्र कोनी के महाराज? आबा फाटा दिटे कोनी? होळी रमरो जो को? एक होळी रमरो तो वाटे। हा। गाव 12 फुटी रस्ता लागरो धाव चालेन। हा। आणि असो कार्य जेर घडच। हा। जे कार्य घडच, वा। असे घडायला बालबच्चा लागत। लागत, लागत। चलो बालबच्चारो गुण वर्णन कररे छा। हा। आज वो बेट बेटा या बापेन ध्यान करच। करच। का ध्यान कररे छा? हा। ए, विलास बेचारो। ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी। हा। आज वो बापूर नामेरो प्रसाद खादे छा। खादे छा। आणि ओर नामेरो भजन कररे छा महाराज। हावनी। पुन्हा पुन्हा जन्म छेई छा। छेनी, छेनी। पुन्हा मळच कोनी मनई मालम छे राजू महाराज। हावनी। आपण क्या जाती गो, स्वर्गेन गो, कत गो, काय गो, काय मन मालम छे। छेनी, छेनी। पण संत के लागे। हा, हा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। वा। कोई बेटा ध्यान कररे छा। अरे। आणि तो बेटी छा। हा, हा। महाराज बेटी माया केतू आयनी। केतू आयनी। मायारच बेटी। हा बा। अरे, राजू महाराज। हा। उ भेन केरी छा, तोय विरणान केरी छा, की बापू आपलो कत गो छ, कत राजा? आणि एक लारे भजन छ मारो, एक भजन तो काय कथ? इरा बापू हार धार, रो धारो धार विरा। याडी वेगीच। हा। वो याडी उपर महाराज, बाप ना टोन आई छाय, असो बालबच्चा उपर भार छ, करतानी आज जोडे माईती जोड तुटगो महाराज, दुःख केन छ। जो याडी छ, जो रेगी जो याडी बापूर मंडळी छ, दुःख छ। हा। करतानी दुःख न हरताय सारू। हा। काई कछ? काई? महाराज, ई पुन्हा पुन्हा छेई चा। छेनी, छेनी। आकाशेर जोड छ। छ, छ। आत्मार जोड छ। छ रे, छ। माईती जोड तुटगो तो मनक्यान दुःख छ। दुःख, दुःख। भजन काई क्यो बाळू? काई? काई कर भजन? हा, हा। ए राणीन छोडन राजा चले। राजा चले परदेस रो। ए राणी हो। तार भरोसे खादी, तार भरोसे आचो आचो काम कीदी। हा। आप चलेगो। चलेगो। राजा कन महाराज वो आत्मा छ। छ। ये कुडी छोडतानी चलो जाव छ। हा। कुडी लार रे जाव। वाह। लार रे जाव जेर अवस्था लगाव छ महाराज। हावनी। पुन्हा हंगोळी करावो। हा। मन मुंडेम साखर घालणो। घालणो। ओ संत महात्मा के लागे। के दिने। दिसे तो नासे। नासे। न दिसे तो शाश्वत परब्रह्म असे। जते ताणी मनक्या जीवतो छ, हा। वते ताणी सेवा करले रो। करले रो, करले रो। एक वेळा मनक्या चलेगो। चलेगो। कुडी माईर आत्मा चलेगो। पच काई खोका थारो। खोका माईर निकळगो बोका। हा बा। रात ठालो रे वो खोका। हा। कारण संत महात्मा के लागे। हा बा। सूरत से किरत बड़ी। बिन पंख उड़ जाए। सूरत तो चली जाए। मगर किरत कभी न जाए। मनक्यार कीर्ती लार रे जाव, लार। रे जाव। आपण आता छोरा लोक सासरेर माई छा। हा। आपण सासरेर माई छा। हा। आपणे सासरेर माई दुःख रच, मायरेर माई सुख रच, मायरेर माई सुख। करतानी मायरेर माई चलेगो बापू। हा। आज ये संसार, ये सासरेर माईती, आज मायरेर चलेगो, आज मायरेर चलेगो जन 13 दन वेगे, अन ओर जीव आत्मान शांती लावे सारू भगवानेरो भजन, भगवानेरो भजन। करतानी भजन काई कछ? हा। ये सासरेती माहेरेन जाव जना छोरी ध्यान करच महाराज, काई करच? काई? ओ जेवेळे जीव आत्मा जाव छ, हा। पण ध्यान करच, ध्यान करच। कन्या सासरी जाए, मागे परतूनी पाय। वा, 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 वा। ढाले या जीवा, केव्हा भेटसी रे केशवा। आहा। भगवान ध्यान करच, भगवान। हा। कना बोलीस, हा, तू मन कना दिसीस। हा, हा। भगवान कळवळा करच महाराज जीव। जीव। मनक्या मरगो म्हणजे जीव मरगो कच काई कोई। हा, हा। मनक्या मरगो म्हणजे धन मरगो फक्त। वा। पण जीव अमर छ। जीव मरण छेनी। छेनी। भगवान केरो संत केरे भाऊ। वा। राजू महाराज, तू उंगरो छे? तार टोपी ओळख छ? नाही। सरळ टोपी हो घालली जसे। कसं? जीव हाई मरेनी, मग कोणी केरो संत केरे। केरे, केरे। जीर्ण वस्त्र सांडीजे, हा। मग नूतन वेढीजे। वेढीजे। फाटको कपडा फेक द्याचा। आणि नवं पेरलाचा। नवं पेरलाचा। हा। असो एक जीव। कुडी छ, हा। ई कुडी दे जावच महाराज। वा। स्थूल देह, सूक्ष्म देह, हा। कारण देह आणि महाकारण देह। वा, वा, वा। स्थूल देह आपण अंगारे माई बाळ नाकाचा, हा। तेन सूक्ष्म कछ। आज 13वी कराचा नी आपण, 13वी, अब सवार है 14वी। वा। 13वी 14वी जो कराचा, सूक्ष्म जो छ, हाई महाराज दकाई। हा। पकडू जोरला। हाई लाईट दकारी। दकारी। निभाव। हा। हाई लाईट छ। हा। ई वजाळो छ। छ। एवढी ती बल्ब लागो। लागो। भक वजाळो हो। हा। आपण केरे आखीती दकाव। दकाव। आखीती? दकाव। मग कुठं आखीती दकाई? काय होत? तू ध्यान आहे बोला। हा? आखीती कना दकाई? कना? कुणसे टाइमेन दकाई, वो ध्यान करतो। हा। आखीती? दकाई। पण मग केलो तो आखीती दकाई। काय? पण कना? तू राजू महाराज माहिती आहे। हा। तो कना दकाई? हा। जेन आपण घरेन चले। चले गे। घरेन चले। हाव। अंगाडी वजाळो होतो। येतो। खीप अंधारो ना। रा। आणि बल्ब लागो। बल्ब? वो लागो। पण दकावत नाही महाराज माई। दकाई। आखी रेन मन क्या होता, आंधळो वे जाव। वे जाव, वे जाव। आखी रेन आंधळो वे जाव। हा, हा। आखी जे टाइमेन आपणे ते करो काम करतो वजाळे। हा। पण अंधारे मा आखी दकाई महाराज, अंधारे मा आखी ना। दकाई। मन जावो मारे माया रे, घरे। केतो, आपण आतेर लोक छेनी। आपण आतेर लोक छेनी, आपण आता चार जण हाटे मायचा। खरवा। हे हाट करताना आपल्याला जायचं। हा। पण हाट बी सदेर हे चाय महाराज। सदेर। एक माटी हाटेन गो। हा। हाटेन गो, हाट कर लीधो। कर लीधो, हा। आणि दी तीन क्वार्टर मार दिनो। दे, दे। पण अंगाडी मोटरसायकल कोनी रे। कोनी रे ती? जर सायकल बी कोनी रे। हा। दकाव नाही दकाव, मन तो बोलेर काम खोला गेली। हा। तो अंगाडी मनक्या घोडे बेसन हाटेन जाव। घोड राजाड्या। घोडो। हा। घोडे बेसन चले गो। चल गो। अब घोडो इमानदार महाराज। हा। हाट करे ताने घोडेन छोड दिनो। हा। रट्टान दारू पी लो। P low. हाटे माई पिशवी कत पडगी मालूम छेई। पत्तो छेई। उठोन जान घोडे बेसगो। देख। पण बेसगो उलटो। वो बेटो बरं। उलटो बेसगो। उलटो बेटो। लार मुंडी मुंडो कर दिनो। एवढी पुटो कर दिनो। उलटो पुटो कर दिनो। देख, अब घोडो इमानदार। जतेती आयो तो रस्ता लागो आणि माटीन घरा लियायो। देख। आणि लियार नंतर हा। छिचाबर केरे बा। हो। आपण हाट कत छ? हाट, हाट। काय केरे? पिशवी कत छ का? आपण हाटेर पिशवी कत छ? हा। पिशवी पडली मालूम छे। हा। जर छिचारून केरो बेटा। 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 हा। अरे तम हाटेर पिशवी पुत्र लावो। हा। अरे आपणे घोडेर मुंडी कत पडगी जो पत्तो छेई गेला। पत्तो छेई गेला। काय केलो? तो पिशवी आपणे घोडेर मुंडी कत पडगी जो पत्तो छेई गेला। का? बेटो तोच वलटो। हा। पुतळी सामू मुंडो कर मेलो। आणि एवढी जगो पुटो कर मेलो, वलटो बेटो कर हाट मालम छे, हाट मालम छे। मन जावो मारे माहेर। देहाभिमान पतीच मानव। महाराज, जीवरूपी कन्या केरीच, देहाभिमान पतीच मानव, मनक्यान अभिमान मानव। केनी ज्यादा पिसारो अभिमान, केनी स्वरूपेरो अभिमान, केनी ज्ञानेरो अभिमान, हो अभिमान है पतीचा। पती। सुनो नांदे कोनी देरो, काय केरी छोरी? काय केला? ए, मारी सासू साहेब। कल्पना मनक्या कन रच पण हरदावच कना। कना। एकलो मनक्या अंधारेम गटा जावच ना। मसन वाटाम गटा जावच ना। अचानक कल्पना हो जाव मनक्या। हा। आपण काय करे भूत छ। हा। मग तू भूतेरो शरीर समान। वा। पंचमहाभूतेरो शरीर छ, मनक्या भूतेती चमकच। हा। राजू महाराज, मनक्या मरगो। मरगो। वो लागलेला गंगाम नाकच। फेकाच नाही। फेकाच कोनी? हा। पण गंगामाई वाळूला घर बांधत। बांधून लागत। पण वर माई जरा तुझी हडका बुडका आवते कोनी काय मनक्या? महाराज आवते, पण आज हात आहे। आज हात आहे। पण मनक्या डर लागत भूतेती। हा। हा, भूत कल्पना महाराज आकाशेर माई। हा। एकलो मनक्या जर गटागो, हा, तो काने माई दर्शक माई। कल्पना जर बारकी तो मनक्यार बीमारी सुधरी नी। कती ले जाओ, तम जाण्या ले जाओ, दवाखाने में ले जाओ, कती ले जाओ। हा। उदत कुत करे आओ। भूत। हा। भूत। कल्पना आपणेन खाजाव छ। हाव कल्पना नामेर सासू आपणे कन छ। उ जीवनान दात कर होत कोनी राजू महाराज। हा। अशा मनशान देता भाई। अशा मनशा वासना, हा। ये नामदेव महाराज। वा। वो काई कर? काई कर? जीव जर एवढी एवढी फरो, ई जीव रूपी कन्या इम तीम फरकी वरी चाली महाराज, कल्पना रूपी सासूर लगा नाकरी। हा। आणि कल्पना रूपी सासू दररोज भांडण। अब सासूर बोडी जर घरेम झगडो रे तो घरेम महाराज सुधरत काई? हा। कनाई विरुद्ध पक्ष तरी तो सासू बोडी। बस, समजा माझी बी। हा। ओने लढाई घडणार आहे। लढाई? मग कधी कधी सांगू तू लढाई। हा। कधी कधी हमार भोजाई भोजाई एकमेकेन लड पडी हो। हा। काई नणंदन चटाणी। हा। अब लड पडी हो एकमेकेन केरी दे। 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 मामानी लागेस मग। हा। मग बाई आसू। हा, कशी गेली तू? मग माई घरचं बाहेर निघले आऊ। हमार सामने एवढी कोनी। हमार ओने लढाई महाराज कुकडी परेन, छेळी परेन, भांडा परेन, बळदे परेन, हम लढाई हो। दे, दे। छेळी किया। हा। काई फररी के मोर कानी। लांबे कानी। लांबे कानी री। हम प्रकार दो। कुकडी किया। हा। काई कर, कर, करती फररी ती तार पकोडा नोकड़ को मन कर। वो भी एक एक हम एक एक लढाई महाराज, आणि ये लढाई ती भलो लागो छे या। घरे माई सासू बोडी प्रेमेती रेणो। रेणो, रेणो। आणि वो प्रेम जर आपण जर आगे आबदल करिया, तो आगे आयवाळ पिढी शिके, पिढी जरा शिके। सासू बोडी, आज सेवा तो भुलगे महाराज, लारे काळे माई जर वाया करून लावो, हा। जर बोडी तातो पाणी मेल दा, मेल दा। सासू समेत पग धो सामा। हा। आणि नवण कर हम हातेर माई पोतर लेताणी, कोसा लेताणी, खरं। भुलाती चलेगी। हा। धन भजन किया था। क्या? जाओ हमारे, हमारे। तो अशा प्रकारे रो ई संसार, कोण संत महात्मा केले संसार दुःख मुळे चौकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ। आपण रात्रंदिवस तळमळचं, पेलो रामचं, पेलो रामचं भजनेरो भेद। हा। राम एकदम कियो लोगो बोल्या भेद। वा, वा, वा। स्तुती करू लागे जे जामेलो जे व्यक्ती रे। आहा। जय जय बोल। हात जोडून बेठी मंडळीना चुके भुले शब्द चले गे वेणू जे जरी भेना। आहा। क्षमा कर दियो कारण आशा बाळगू तुम्हारे कना। वा, वा, वा। मतो बारका हो। जय सेवालाल, जय सेवालाल।